ना जी मोला तै घुमा दे, हाँ चल ना जी मोला तै घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ। अरे मूर्ख आदमी, इही में रुक जा, कहाँ तैं अंदर आवत हस? कइसे गोठियात हस तहूँ ह गा बबा? इही हरे ना स्वर्ग के दरवाजा, मोला जान दे अंदर। अरे अइसे कइसे तैं अंदर चल देबे? मैं ए मेर के द्वारपाल हँव जाने, मोर इजाजत के बिगर कोनो अंदर जा नइ सके अउ कोनो अंदर ले बाहिर आ नइ सके जाने। त देखत तो हच अंदर घुसरत हँव, का तोर मेर इजाजत ले लगही? हट, मोला जान दे। अरे मूर्ख आदमी, स्वर्ग म जाए बर इहाँ कुछ नियम अउ कायदे कानून हे, इहाँ के तोला रूल्स फॉलो करे लगही, तेकर बाद अंदर जाबे जाने। अरे नीचे म रहेंव तभो नियम कायदे कानून, अउ इहाँ आ गेंव स्वर्ग म आ गेंव तभो ले कायदे कानून, का रूल्स हे बता। बेटा, स्वर्ग म घुसरे से पहिली अंग्रेजी के शब्द के स्पेलिंग ना बने बने ठीक ठीक बताबे, तभे तोला अंदर जान देखहूँ। अउ नइ बता सकबे ना त तोला नरक म जाए ल पड़ही, सोच ले। ले पूछ भाई, कोन से शब्द हे त बता सकथँव झन कहिके। अच्छा, त तैं ये बता, लव के स्पेलिंग बता बेटा, तभे तैं अंदर में जाबे स्वर्ग म। अरे दादा रे, अतका सरल सवाल स्वर्ग म जाए बर, अतका ला तो सब झन जानथे भाई, महूँ बता डरहूँ। अरे का सोचत हस, जल्दी बता। बतात हँव, बतात हँव। L, O, V, E, हो गे लव। सही स्पेलिंग बताएँव ना द्वारपाल? अरे बिल्कुल सही जवाब दे हस। अरे अतेक तैं कइसे जान रहे हस लव के स्पेलिंग ला? कइसे नइ जानहूँ गा द्वारपाल, इहाँ लइका लइका मन हगत मुतत हे, तेन मन ह पूरा जानथे लव के स्पेलिंग ला, तहूँ मन मजाक करत हस। चल हट, अब मोला जान दे अंदर स्वर्ग म। ठीक हे, ठीक हे, तैं अंदर आ सकथस। फेर रुक, 2 मिनट रुक बेटा, मोर पेट कइसे गड़बड़ लगत हे, मैं आवत हँव 2 मिनट निपट के। अरे तुँहरो मन के पेट ह गड़बड़ होथे गा? त कइसे तुँहरे भर होही रे? ले ठीक हे, ठीक हे। सुन, मोर आवत ले तैं ए दरवाजा के रखवाली कर अउ कोनो अंदर आवय मत, ठीक हे? हव द्वारपाल, हव। ले ठीक हे, मैं जात हँव, अगर ए बीच म कोनो आ जही त लव के स्पेलिंग सही सही पूछबे, बताही तेने ल अंदर जान देखबे, ठीक? हव, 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 ठीक हे, ठीक। ए ले, ले चल, ठीक हे, पकड़ मोर हथियार ला, मैं आवत हँव 2 मिनट म। हव, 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 जल्दी जा, जल्दी आबे, मोला काबर स्वर्ग जाना हे, मोला रुके नइ जात हे मेर। आत हँव रे, जल्दी निपट के, तहूँ ह हड़बड़ात हस। या, अरे ललमुही, तैं कहाँ आ गेस इहाँ स्वर्ग म? त कइसे नइ आ सकँव का मैं स्वर्ग म? तहीं भर आबे, तोर पीछू ल नइ छोड़ँव जाने। त अतेक जल्दी कइसे मर गेस तैं ह त रे? अउ रद्दा ल नहकत रहे हँव, अउ साइकिल वाला अइसे मोरे ऊपर खुसेर दिस, एक्सीडेंट करिस त मर गेंव। ए ललमुही पीछुए नइ छोड़य तइसे लगथे रे। चल घुच, हट, जान दे मोला अंदर स्वर्ग म। अरे नहीं नहीं, इहाँ स्वर्ग के एक नियम हे, तोला एक अंग्रेजी के शब्द के मायने बताए लगही, तब तैं अंदर जाबे। ले पूछ, का शब्द हरे, का स्पेलिंग बताना हे, चल पूछ। अरे दादा रे, ये ललमुही ला पूछहूँ त ते बता डरही, का करँव, का करँव। अच्छा, एक आइडिया हे। पूछ ना जल्दी, का पूछना हे? अच्छा, त तैं अंग्रेजी के चेकोस्लोवाकिया के स्पेलिंग बता। का के, का के, वो बता तो। अरे, चेकोस्लोवाकिया केहेंव, अब बता। नइ जानँव मैं, चल हट, अंदर जान दे मोला। अरे नहीं नहीं, तैं नइ बता सके, चल जा ओती, तोर द्वार नरक म हवय। जात हँव मैं ह। हा हा, उल्लू बनाया, बड़ा मजा आया। ललमुही ला कहूँ लव कहिते ना, फट ले बता देतिस ना, वो जांगर चोट्टी हे। चेकोस्लोवाकिया हे, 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 चेकोस्लोवाकिया हे, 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 चेकोस्लोवाकिया हे, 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 हे। त संगवारी हो, 10 गे तुमन चेकोस्लोवाकिया बोल के देखा स्पीड म, अउ ये चैनल ला सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा, बने लगिस होही त वीडियो ला दबा के। चल ना जी मोला तैं ए संगी भोरमदेव के मेला, हाँ।